आहिरे दादाई कैसन जमाना आ गईल। हमरा देश के नौजवान सब नासा में भुला गईल। आई सभे कोई मिलजुल के एकरा के हटावे के, एह सोने के चिड़िया के नासा मुक्त बनावे के, एह सोने के चिड़िया के नासा मुक्त बनावे के। भारत देश तरक्की करे के करता विचार, आ लड़का लोग चालू कर देलन नशे के व्यापार। खत्म हो रहल बा संस्कृति हमनी के, जवना पर रहे बड़ा गुमान। आ हाथ जोड़ के गोलू दुबे कहेलन सब कोई ले एह बात के मान। आई सभे मिलजुल के ऐसन व्यापार छुड़ावे के, आ एह सोने के चिड़िया के नासा मुक्त बनावे के, एह सोने के चिड़िया के नासा मुक्त बनावे के। ई एगो ऐसन जहर ह नासा, जे भी कैलस उ लोग के बिगड़ल दासा। शरीर के अंग अंग में समा गईल बा आज के नौजवानों के, आ हमेशा मिल जाता रे आजकल के युवा भी मैखानों में। नशा में शराबोर होके गिरत ताड़न नली में, आसान बा उतने ऊंचे चलना कोई ना बोली एह गली में। बताई लोग कैसे छुटकारा पावे के, आ एह सोने के चिड़िया के नासा मुक्त बनावे के, एह सोने के चिड़िया के नासा मुक्त बनावे के। ना आवो ताने अगुओ ना पूछता कोई शादी के, आ दारू गांजा चरस भांग इहे कारण बा बर्बादी के। माइयो बहिन रोवताड़ी बेचारी, ई नासा कहाँ से आइल ऐसन बीमारी। पहले जैसा चाहता अब संस्कृति लावे के, आ एह सोने के चिड़िया के नासा मुक्त बनावे के, एह सोने के चिड़िया के नासा मुक्त बनावे के। हम भोजपुरिया कवि गोलू दुबे जी के तरफ से सभी भोजपुरिया श्रोता के हाथ जोड़ के सादर प्रणाम बा। अगर ई कविता आप लोग के अच्छा लागल होई तो एकरा के लाइक, सब्सक्राइब, शेयर और कमेंट जरूर करब जा। जय हो भोजपुरी, जय हो भोजपुरिया समाज।